राजनगढ़ के राज। त कपड़ा म लपटे खनखोरी म चपके हे ददा। अउ जइसे उहाँ पहुंचिस हे, कहे लगे सोंजी सुआ कथे, भइया, अरे भई, तोला 20,000 रुपया देवहूं त मोला चपके रबे थोरे बनिहा, त कइसे करबे? मोला खोल अउ कंधा म बइठा, तब मोर रेट बाढ़ही। कथे, वाह, तोर संगवारी मन उड़ाई तइसने उड़ाबे? कथे, नहीं जी, तोरो बाल बच्चा बर व्यवस्था कर, मोर प्राण ल बचाए हे। तब तो खोलिस अउ सोंजी सुआ ल कंधा म बइठारिस हे, तब तो सोंजी सुआ, हाँ, भगवान के चरण कमल में धनऊ राम, हिमांशु अउ एक आएगा, प्रियांशु हे। हाँ, प्रियांशु 50 रुपया, रियांश बलदेवपुर से, अवध साहू तरफ से 50 रुपया अउ विश्राम साहू 10 रुपया, मान सिंह साहू 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। अब बोहनी होत हे वो अभी, हे? यहू डहर हे। हाँ, अउ ननकू साहू मोहंदी से 21 रुपया, श्री राम साहू, हाँ, मड़ियापार से 51 रुपया, प्रभु साहू बलदेवपुर 20 रुपया, महेश साहू बलदेवपुर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। हाँ, अब धीरे धीरे यही नहीं गा। तब जय होवय भइया तोर जय होवय ना, दान के देवइया तोर जय होवय ना। जय होवे भइया तोर जय होवे ना, दान के देवइया तोर जय होवे ना। दान के देवइया भइया जय होवे ना। दान के देवइया भइया जय होवे ना। जय होवय भइया तोर जय होवय ना, दान के देवइया तोर जय होवय ना। जय होवे भइया तोर जय होवे ना, दान के देवइया तोर जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सोंजी सुआ कंधा म बइठारे हे अउ शिकारी गली म रेंगिस ना, तब तो सुआ बोले लग गे ददा, बोलो सुआ राम राम, अमृत बानी जी, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम। ताली बजाना हे। अरे भगवान अइसे मौका लगा हे, अयोध्या के राजा हे ते आज मिट्ठू बने सुआ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ चंदनगढ़ में वो शिकारी कंधा म बइठे हे अउ सुआ अइसे भजन करत हे। तब बोलो सुआ राम राम, मीठी मीठी बानी हो, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, मीठी मीठी बानी हो, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, अमृत बानी जी, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, अमृत बानी जी, बोलो सुआ राम राम। अइसे आवाज ला सुने, गांव मन दौड़े, कहाँ सुआ दई जोरदार गात हे। आय, शिकारी ल पूछे, भइया, ये सुआ ल कहाँ लेगत हस? कथे, राजा घर। अउ राजा घर के नाव ले त कोन मोल भाव करे? वो तो राजा घर लेगत हे। द्वारपाल मन टोपी लगाए, खाकी पैंट पहिरे हे, अउ भाला ल कटमट कर दे ददा अइसे। चपरासी मन अइसे कर रथे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके। बिना अउ जबरदस्ती जाबे त गेट आउट कहिके भोग दिही, पोटा ल भसका दिही। ये थोरे हमर तुंहर घर, कहाँ जी मंगलू कहिके भस ले खुसर जाबे। राजा राठी घर पूछे लाग। सुआ ल देखिन त तो चपरासी मन कहे लगे, भइया, कइसे आगमन होत हे? कथे, राजा से निवेदन करे बर आए हन महाराज। तब तो खोल दिस गा, नेगी जोगी पांड़े प्रधान, राजा बइठे हे, उही कर पहुंचिस शिकारी। कहो शिकारी, कइसे आगमन हो? कथे, सुआ ल बेचे बर आए हन महाराज। अइसे किहिस तब कहे लग गे, अरे सुआ ल तोर से खरीदबो त कतका मोल दे लागही आप ला? तब तो शिकारी कथे, एकर मोल भाव मैं नइ जानों महाराज। त कोन बताही? कथे, ये सुआ बताही। राजा कथे, बेचे ल ते आहे त जे बेचही ते मोल भाव बताही। कथे, साधारण सुआ नइ होय महाराज। तब कइसे? कस रे सुआ, तोला ए शिकारी से मैं खरीदहूं तब कतका दाम दे लागही? तब तो सुआ कहे लगे, महाराज, अगर ए शिकारी से मोला खरीदना हे ना, तब 20,000 रुपया दे दे ला। अइसे किहिस गा, राजा हाँसे लग गे। अरे 20 रुपया म सुआ ल नइ ले ते 20,000 कथस। कहे लगे, राजा, तोर बड़ा काम आहूं, तोर राजकाज में काम आहूं, अउ समय लग जाही ना, त 40,000 कमा के दूहूं तोला, किहिस गा। डबल, तोला 40,000 कमा के दूहूं। ओकर अउ मंत्री संत्री बइठे रहय, ते मन कथे, ए सुआ ह रोजगार गारंटी देही भइया, ते में वह कमा के दूहूं कथे। राजा ओकर बानी म आकर्षण हो गे गा, मुग्ध हो गे। राजा कथे, मंत्री जी, कइसे? 20,000 दे। कभू देखे नइ रहय बिचारा शिकारी गा, वो दाम ल झोंकिस हे, अउ झोंकिस तब तो सुआ ओकर कंधा ल उड़ के राजा के भुजा म बइठ गे। अब बइठिस हे, तब तो शिकारी कथे, "ए शिकारी भइया," कथे, "काय रे सुआ?" "देख भइया, तोर बाल बच्चा के मैं व्यवस्था कर देंव, त मोरो बानी राखबे, अयोध्या में भूल से मत बताबे कि मैं चंदनगढ़ में सुआ बेचे हंव कहिके, नहीं तोर पूरा परिवार ला सूली फांसी हो जाही।" कथे, "हव सुआ, मोर अतका व्यवस्था कर दे, मैं नइ बतांव भइया," कहिके शिकारी चल दिस, अउ सुआ बर मंत्री ल कथे, "पिंजरा ले आ।" शिकारी के सुआ कहे लग गे, सोंजी सुआ, "ये राजा," कथे, "कइसे?" "मैं तार मार के पिंजरा म नइ रहंव।" "त कइसे?" "मोर बर चांदी के पिंजरा बनवा अउ सोन के कटोरी, वो चेपटा टीन में नइ खांव मैं ह," कहिस गा। अउ राजा कथे, "अरे बनाव रे ददा, चांदी के पिंजरा अउ सोन के कटोरी।" उही म सुआ भोजन पाइस, अउ राजा जे दिन ले ओला लेगे त अपन कक्ष म लेगे गा। आन दिन राजा वह 9 बजे उठे, जे दिन ले वो सुआ लेगे हे ना, त ब्रह्म मुहूर्त में उठा दे सुआ ह, 4 बजे रात के। कोन ला? शिकारी ला। "उठो राजा, मुंह धो, चाय पियो, सीताराम बोलो।" टर्रा टर्रा चिल्लही सुतबे गा। "उठो राजा, मुंह धो, चाय पियो, सीताराम बोलो। उठो राजा, ऐ नी, मुंह धो, चाय पियो, सीताराम बोलो।" 4 बजे उठा दे, पूजा पाठ हो जाय, कछेरी लगेच नइ रहय। आन दिन राजा 9 बजे उठे, तब जे दिन ले सुआ ल लेगे हे, आदत बदल दिस, 1 महीना हो गे, ब्रह्म मुहूर्त में उठाथे राजा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, स्वर्गीय सत्यभागा साहू जी की स्मृति में डॉक्टर खेमचंद, सत्यभामा का? हाँ, स्वर्गीय सत्यभामा, भामा हे ना? हाँ, वो एक कनी कट गे हे। सत्यभामा साहू जी के स्मृति में डॉक्टर खेमचंद साहू एवं सब परिवार की ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान माता जी का आत्मा शांति प्रदान करे। स्वर्गीय दशरथ साहू, स्वर्गीय भगैया साहू, स्वर्गीय ठगिया बाई के स्मृति में पीयूष एवं सरपंच परिवार, हाँ, द्वारा भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। वो स्वर्गीय आत्मा मन के आशीर्वाद प्रदान हो। हमर सरपंच महोदय परिवार ला भगवान अन्न धन लक्ष्मी के भरपूर भंडार बनाए रखे, यही भगवान से कामना। जय होवय भइया तोरे, जय होवय ना, दान के देवइया तोरे।